आमर माँ दी जन तो शुई थीसु आमर माँ चुपके से ताकर मोबाइल काढ़सन मोबाइल काढ़ी काण करतुसन गेम खेलुछन। देखो तारे मम्मी काण खेलुछ जे तुम देखो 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 देखले तो इटा मोर माँ गेम खेलुछन कण बबल गेम हार्टा आई कि फलटा आई देख आ कहले कौन हार्ट आई आ खाए खाए आम एंता शुईथीसु आ पंखा के देखसु शीत मास चली तो खाली पंखा नहीं चले तो पंखा के देखिक भावसु पंखाटा चलसी सीधा चलसी एंता एंता घूरसी कि एंता एंता घूरसी मोर माँ कहले एंता एंता घूरसी मुई भी कहली एंता एंता घूरसी केनटा सत्या के कि जिते बेले चलसी तो जना पड़ता आम शुईक एंता कथा मैंने लगुतुसु इटा मुई आमर माँ मुई आमर माँ रटा गोटे कहानी है कपड़ा लता सब एना पकई देथिसु खाना पीना आम तकियारे नहीं शु आम एंता शुईसु ना गो मम्मा आम एंता इफारे गोटे जेन खट अच्छे टी आम दिवानटा ये उचा अच्छे तो आम इन मुड रखसु आ एंता शुईक केल होथिसु इटा मुई आमर माँ रो कहानी है देखुन केते स्पीड मोर माँ गेम खेलुछन जे देखो मिमी प्यारी मिमी कहले देखुछु टिके टिके देखी दूछ।